से खाई सब अरे तार सरू है नहीं दो आ आ आ आ तो पाटे पूरे पड़ला नीचे या ताको केते लोभ लागि छ जोटे तिनटा पार्टी रे खाए पाला पाइला तो कॉलेज जाके भी पटे तापर लोग बस ये गोटे जाले खाए डागे डागे डुगु डागे आ धर मरी डाग आ आ आ पुर देवा मैंने खावा देले मैंने खावा ना तो पड़ी लेनी होती ए जो लेने बस देखा आ जगह नहीं है आ आ आ आ और पड़े गया आ आ इधर आइला रे बुपा आइला लो बुपा टार्जन आ दे इंदा को दे हमें दो हाँ ताको हाथ भीतर को दबन भीतर अधिक आगु नहीं दौनो दौनो चढ़ता हाथ चढ़ हाथ चढ़ किसी करी खाली बीड़ी धर आलू आलू इधर टार्जन था हाँ है ना बड़ा दे यार सिस्टम हो जे या भी कोई माकड़ आसी परिबनी ना कि छोरा ये से जाने ना नहीं नहीं सत्य क्या ना ऐसा ले रहा तो हम रात खाओ जी बरा खाई सरो ना ऐसे खाई सरो नो नो अरे से कौन कुकुर हो गला से माकड़ परे कामी दो आम कर दो दे भी घर इतु गा सही हुआ हां से खाई सरो नो बुटू कर दे भाईटा तो कर दो मुझा दे कोना पानी करी कि नहीं किया ता गोड़ा हाथ धोई मुझा बोबो दे ताको दे तार सरी हला दे ने टिकिटा दे बड़टे दे ने आ नहीं फेंकी नहीं जा ये भाई तार किछ नाही सला तो दौजी दबो धरी दादा सिखले भांगी दबो देख आज छुट्टी भी छाड़ दो डागे गुदू कामी दबो गेला बस डागे गुदू हाथ बाउनी दौड़ू बड़ा हाथ धरिकी दे हाथ बोल बसी कर सब दो डबल री पड़े गेला न न होती जा घरे सब अच्छे दे दे ना जा सैला आ नहीं आ दे दे पानी बोतल दे दे ना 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 ना